पाँव परत हँव बाबू। अरे खुश रह बेटा, खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। ये साल फिर मैं फेल हो गेंव बाबू। फेल होगे त का होगे बेटा, असफलता सफलता के पहली सीढ़ी हे बेटा। फेल होगे त कोई बात नहीं, ठीक है बेटा, घबराना बिल्कुल भी नहीं है, घबराना बिल्कुल भी नहीं है बेटा। असफलता सफलता के पहली सीढ़ी है बेटा, ठीक है ना? ले ठीक है, मैं जात हूँ। कतेक विषय में फेल होए रे, देखा, कतेक विषय में फेल होए? एक, दो, तीन, तीन विषय में फेल हो गेंव गो। कतेक विषय में फेल होए? तीन विषय बस में ना, तीन बस। असफलता सफलता के पहली सीढ़ी है बेटा, कोनो बात नहीं, तीन ही विषय में फेल होत ना, कोनो बात नहीं। तीन ही विषय बस में फेल होत ना बेटा, कोनो बात नहीं। एक, दो, ये दे तीन। तीन काफी ना? तीन। बाबू बइहा होगे तइसे लगथे। ये दुनिया मा हे तेला जाएच ला पड़ही बेटा, ये दुनिया मा हे तेला जाएच ला पड़ही। हमर छत्तीसगढ़ में 2 करोड़ जनता है, एक कम हो जाही त का फरक पड़ही, तहीं बता। अरे दादा रे। ऐसे कर बेटा, घूम जा, पीछू घूम जा, घूम, घूम जा। ये दोनों को, ये मत पकड़। निहर जा बेटा, निहर जा, निहर जा, निहर जा। निहर जा। अउ तीन विषय में फेल होबे बेटा, अउ तीन विषय में फेल होबे।